अरे यार, पूरा गांव सुन्ना सुन्ना कइसे लागत हे? अरे सुन्ना उन्ना ला छोड़ छोटे, गांव के नजारा देख। मोर भाई हो, गांव के नजारा वाला बात नहीं है। अरे आज ले नवटप्पा शुरू हे रे पगला हो। घाम अइसे करही, अइसे करही, 9 दिन में जाय जुवा दे हो जाही, समझ गए? नवटप्पा शुरू हो गे का मोर भाई? अरे का फेर यार, अरे तुमन ला तो अइसने लागथे यार। नवटप्पा भले शुरू हो गे मेरे भाई, लेकिन बादर पानी तो पहले ले चलत आत हे, त नवटप्पा फुस ले निकल जाही, कोई ला हवा नहीं लगे। हाँ छोटे, देखत रहिबे तैं। देखत हन यार, पूरा बादर बादर तो अभी ले छाए पड़े हवय, लेकिन ये समझ में नहीं आय यार कि पूरा गांव सुन्ना हो गे। अरे मेरे भाई, अरे अतका कन घाम नहीं करत हे कि अंदर घुसर जही आदमी ह यार। हैं, बता ना कोई तैं ह, गलत बोलत हों तो बोल दे यार। एती देख तभो कोनो नहीं, इहू कती कोनो नहीं। अरे यार, पूरा गांव के गांव कहाँ निकल गे? अरे कोई आमा उमा के रुख तरी छांव में बैठ थोड़ी गे जाके रे मोर भाई। अरे हमन चली ना मेरे भाई जंगल झाड़ी आराम से मेरे भाई। अरे देख देख देख, कत्ता ठंडा ठंडा हवा हे, लेकिन ये में नहीं मेरे भाई, रुख के नीचे में। हाँ। अरे काव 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 करत हे रे? अरे हवा गा। कोन हवा यार? गाँव में कोनो हवय कहथन, नहीं तो जंगल झाड़ी निकल के घाम जात रहेन हमन। अरे लइका हो, लू लग जाही रे, लू लग जाही। घूमना घामना बंद करे रे, जावा कुरिया में खुसरा, समझे? ये कुछ ज्यादा हमन ला ज्ञान नहीं झाड़त हे यार छोटे। ए सियान आदमी चुप, सुन डारही त फेर काँव काँव करही। जाथन कका, जाथन, जाथन। अरे तुहर मन या, जइहा त ठीक, नहीं जइहा त ठीक। तुहर इच्छा ऊपर निर्भर हे, हमन का कर सकत हन भाई? खड़े रहा एमे, बैठे रहा एमे, लू लगही, तुमन ले लगही। हैं, हमर का जाने वाला हवय। लेकिन भाई हो, एकदम शांति से लइका हो, एकदम शांति से, हाँ। त हमन कोन सा काँव कंझट करत हन गा? अरे हमन कुछ कहते नहीं हन भाई। अरे संगी के घर हे, आ रहे रहे देखे, होही त ठीक हे, अब नहीं होही तभो ठीक हे, वइसे दिखते नहीं हे। कोन हे बाबू एमन गा? कंझट कर डारत हे निंदा हे मेरा। अरे नहीं नोनी, हमन काबर कंझट करबो? हमन कंझट वाला काम बिल्कुल नहीं करन। हाँ, ये छोटे, मैं चंदोला के आत्मा और ये मेरे दोस्त टिटपुंजिया। टिटपुंजिया? अरे कैसे बात करथस तैं चंदोला के आत्मा, ये गलत बात हे ना। अरे यार, गलती से मुंह से निकल गिस यार। अरे संगी संगी तो ना। देख यार छोटे, ये टाइप के मजाक मोला बिल्कुल पसंद नहीं है, हैं? तुमन मोला एती लाए हा कि बेइज्जती करवाए लाए हा, हैं? दोनों बाप बेटी के सामने में। अरे गलती से बोल पारिस यार, त वाकई में टिटपुंजिया हो जाइबे यार, ओकर कहे ले यार। मोर भाई, तैं टिटपुंजिया नो हस यार, तैं गौंटिया हस, गौंटिया। मोर गौंटिया भाई, अब थोकन शांत हो जा, गुस्सा ला शांत कर, मुंह ला बंद कर, दांत निपोरत हस यार, सब दांत दिखत हे, ब्रश कोलगेट करथस कि नहीं करस कोन जानी, इहू मन हाँसही दुनों बाप बेटी, हाँ। अरे ए लइका हो, कै बार समझाओं तुमन ला? बाबू, एमन ला समझा झन, एमन ला लाठी लाठी मार, हाँ, मैं लात हूँ लाठी अभी। ए नोनी, ए नोनी, एकदम शांत रही, शांत रही वो, शांत रही वो। एमा गुस्सा उस्सा के जरूरत नहीं है। हमन जात हन, जात हन, चल देबो एमे ले, ऐसे बात नहीं है। चार कदम में हमरो घर हवय, हमर नहीं, हमर संगी के घर हवय। ओकर तो चल देबो नोनी, रिसा झन, गुस्सा झन कका, क्षमा चाहत हन। अरे ओती कहाँ जात हस रे, ए टिटपुंजिया? तहूँ बोले छोटे मोला, तहूँ बोले। अरे गलती से निकल गे मोर भाई। अरे फेर मुँह कान ला झन पर, गुस्सा मत करे कर यार, मत करे कर। जान दे रे यार, जान दे रे तुमन, बढ़िया, बढ़िया, बहुत बढ़िया, ठीक है, ठीक है। ये मन के सामने का, सबके सामने बेइज्जती करत हँव मोर, है ना? निकल जावा तुमन नहीं, मैं निकल जात हूँ, हाँ।